सबे भोजपुरिया भैया बहिनी लोगन के नमस्कार बा। बार बार अरे वह सबके बहुत बढ़िया एगो बात हम बतावल चाहतनी। अरे वह सब चुनाव के माहौल में चलतनी। चुनाव होखे वाला बा, बहुत जगह होता, बहुत जगह होखे वाला बा। लेकिन भोजपुरी क्षेत्र के जे भी प्रत्याशी बा और वह सबसे वोट मांगे अगर आवत तो एक बेर जरूर रवा सबसे निहोरा हम करब कि अपना भाषा के बारे में वहाँ सबसे ज़रूर चर्चा करी कि रवा सब जनप्रतिनिधि खातिन के चुनाव लड़तानी सब है तो भोजपुरी क्षेत्र के रवा सब बानी। अब भोजपुरी भाषा के संविधान में मान्यता नहीं है, ऐसे भोजपुरी भाषा के मान्यता खातिर वहाँ सबसे रवा सब गुहार लगाई। हम जरूर ऐसा बात रवा सबसे ऐसे कहतनी कि ये बहुत ज़रूरी चीज़ बा। भोजपुरी भाषा के मान्यता अगर मिली तो भोजपुरी की अश्लीलता ख़त्म हो जाए। कितना फुहर फुहर गीत भोजपुरी में गावता लोग, ना चाहते हुए भी रवा सबके कान में वो बात जाती है। कितना खराब बात बा। जौन सुनल रवा नहीं चाहत तो उन्हों सुन के पड़ता। तो ये भोजपुरी में जौन अश्लीलता बा, ये भोजपुरी भाषा के जब मान्यता मिली तबे ख़त्म हुई। संविधान के 8वीं अनुसूची में भोजपुरी के मान्यता खातिर के प्रगतिशील भोजपुरी समाज बहुत दिन से लड़ाई लड़ रहा बा। ऐसे आम जनता से हम अपील करब, सब भोजपुरिया भैया बहिनी लोगन से अपील करब कि जे भी प्रत्याशी आवता रउआ सबके क्षेत्र में तो उनका हाथ जोड़े से पहले रउआ सब हाथ जोड़ के कहीं कि रउआ आइल बानी, हमनी के स्वागत करतनी। जा हमनी के एगो अपील बा, हमनी के एगो गुहार बा कि हमनी के भोजपुरी भाषा के संवैधानिक मान्यता मिले, एकरा खातिर रउआ सब प्रयास करी। और जब भोजपुरी भाषा के मान्यता खातिर रउआ सब कहब वहाँ सबके तो एक बेर वहाँ सबके जरूर सोचब, वहाँ सब जरूर मजबूर होई सोचे खातिर कि हाँ बात सही बा, भोजपुरी भाषा के मान्यता जरूरी बा। छोटे छोटे भाषा के मान्यता, छोटा भाषा के कहे के मतलब बा कि बहुत कम लोग जौन भाषा के बोलता, 4-5 जिला के लोग बोलता जौन भाषा के, बहुत कम लोग बा बोले वाला। जबकि भोजपुरी भाषा के बोले वाला 20 से 25 करोड़ जनता भोजपुरी बोलताड़ी। तो इतना जमुना में कि 27 गो जिला आवता। एकर भोजपुरी भाषा के मान्यता खातिर के ई बहुत मतलब जैसे एकरा में ई बा कि ई एकदम कानूनी तौर पर, जायज़ तौर पर बहुत बड़ मांग बिया हमनी के भोजपुरी भाषा के मान्यता। भोजपुरी भाषा सब जैसे जौना क्षेत्र के लोग बा वो भाषा के मान्यता मिल गई बा। अब हमनी के जौना क्षेत्र में बानी या भोजपुरी भाषा के मान्यता नहीं मिलल, तो भोजपुरी भाषा के मान्यता खातिर हमेशा रउआ सब प्रयास करी। प्रगतिशील भोजपुरी समाज के कंधा से कंधा मिला के चली। हम प्रगतिशील भोजपुरी समाज के केंद्रीय प्रवक्ता डॉक्टर हरिगोविंद राय रउआ सबसे हाथ जोड़ के निहोरा करतनी, बार बार निहोरा करब कि रउआ सब प्रगतिशील भोजपुरी समाज के जौन मांग बाई रउआ सब खातिर के भोजपुरी भाषा के संविधान के 8वीं सूची में दर्ज करावे खातिर एकरा में रउआ सब कंधा से कंधा, कदम से कदम मिला के चली। रउआ सब बल दीही, रउआ सब सहयोग करी
रउआ सब के बहुत बहुत धन्यवाद बा, दिल से आभार बा। प्रगतिशील भोजपुरी समाज के केंद्रीय प्रवक्ता डॉक्टर हरिगोविंद राय रउआ सबके बार बार नमस्कार करतानी, प्रणाम करतानी, गोड़ लागतानी। प्रगतिशील भोजपुरी समाज जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद।